समंदर में 4000 मीटर की गहराई में फटी थी। लेकिन ये स्नेल फिश वो समंदरी क्रिएचर है जिसको 8300 मीटर की गहराई में भी कुछ नहीं होता। ये कुदरती तौर पे दुनिया का सबसे मजबूत क्रिएचर माना जाता है। फिर चाहे इसके ऊपर हाथियों का झुंड खड़ा कर दिया जाए, इसके ऊपर से भारी ट्रक्स गुजार दिए जाएं, या फिर हत्ता के एक लोकोमोटिव ही इसके ऊपर क्यों ना खड़ा कर दिया जाए, इसकी बॉडी टस से मस नहीं होगी। पर सवाल ये है कि आखिर इसके अंदर एक ओशन में गुआम आइलैंड से 350 किलोमीटर साउथ वेस्ट में ट्रेवल किया जाए तो समंदर का वो हिस्सा आता है जिसके नीचे ओशन का डीपेस्ट पॉइंट मौजूद है। इस पॉइंट को मैरियाना ट्रेंच के नाम से भी याद किया जाता है। मैरियाना ट्रेंच समंदर के बॉटम पर चांद की शक्ल जैसा एक बहुत बड़ा कर्व्ड डेंट है जिसकी लंबाई 2550 किलोमीटर और चौड़ाई 69 किलोमीटर है। इस डेंट की वजह से समंदर का ये हिस्सा अचानक से बहुत डीप हो जाता है। इस डेंट का अंदाजा लगाने के लिए इसको गूगल अर्थ पर भी देखा जा सकता है। इस ट्रेंच में हमारी दुनिया का सबसे गहरा पॉइंट चैलेंजर डीप समंदरी लहरों से भी 11,033 मीटर या फिर 36,200 फीट नीचे मौजूद है। ये गहराई ओशन की सबसे कम एक्सप्लोर की जाने वाली गहराई है जिसको हेडल जोन भी कहा जाता है। इसका ये नाम ग्रीक अंडरवर्ल्ड गॉड हेडीज के नाम पे रखा गया था। इस गहराई में खतरनाक अंधेरा, खाने की कमी और हड्डियों को तोड़ देने वाला प्रेशर इस बात की साफ साफ निशानी है कि यहाँ क्रिएचर्स का जिंदा रहना करीब इम्पॉसिबल है। पहले तो ये भी समझा जाता था कि हेडल जोन तक इंसान कभी नहीं जा पाएगा, लेकिन 19वीं सदी में एक वाकया हुआ जिसने इस कॉन्सेप्ट को हमेशा हमेशा के लिए बदल दिया। 1875 में HMS चैलेंजर नामी शिप समंदर में मौजूद थी। इसमें उस वक्त के ओशन एक्सप्लोरर्स ओशन का डीपेस्ट पॉइंट तलाश करने निकले थे। एक जगह पर आकर उन्होंने रस्सी पर वजन लटकाकर उसको समंदर में फेंका। ये नोटिस किया गया कि रस्सी नीचे जाती जा रही है लेकिन डीपेस्ट पॉइंट अभी तक नहीं आया। ऐसा पहले कभी नहीं हुआ था कि उनकी रस्सी समंदर के बॉटम पर पहुंचने से पहले ही खत्म हो गई हो। इस खबर ने पूरी दुनिया के ओशन एक्सप्लोरर्स को हैरत ज़दा छोड़ दिया। मैरियाना ट्रेंच ओशन का सबसे गहरा पॉइंट था, ये जानना ही सिर्फ काफी नहीं था। यहाँ तक पहुँचने के लिए कई बार कोशिशें की गईं, लेकिन ये गहराई किसी को अपने करीब भी आने नहीं देती थी। चैलेंजर डीप की डिस्कवरी के 85 सालों के बाद 1960 में दो लोगों ने यहाँ तक जाने की हिम्मत बांधी, जैक पिकार्ड और नेवी लेफ्टिनेंट डॉन वॉल्श। ये कारनामा उन्होंने ट्रिएस्ट नामी सबमर्सिबल में बैठकर अंजाम दिया। उनका ये 5 घंटों का सफर ढेर सारे चैलेंजेस से भरा हुआ था। 5 घंटे सिर्फ जाने के और बकाया 5 घंटे वापस ऊपर आने के। इस गहराई में पानी का प्रेशर सी लेवल से करीब 1000 टाइम्स ज्यादा होता है। उनके सफर के दौरान सबमरीन की खिड़की का शीशा क्रैक हो गया था, जिसकी वजह से चैलेंजर डीप पर वो सिर्फ 20 मिनट ही गुजार पाए और फिर उनको वापस ऊपर आना ही पड़ा। बेशक उन्होंने इस पॉइंट पे सिर्फ थोड़ा सा वक्त ही गुजारा था, लेकिन वहां उन्होंने जो देखा उसने साइंटिफिक कम्युनिटी को हिला कर रख दिया। जिंदगी, जी हाँ, समंदर की सतह से 11,000 मीटर नीचे वो जिंदा मछली की एक किस्म देखकर हैरान रह गए। आपको यहाँ बताते चलें कि चैलेंजर डीप इतना गहरा है कि अगर माउंट एवरेस्ट को भी वहाँ रख दिया जाए फिर भी उसकी पीक समंदर की सतह से 2 किलोमीटर अंदर ही होगी। यहाँ पानी का प्रेशर करीब 16,000 psi होता है, यानी सिर्फ 1 स्क्वायर इंच के एरिया पर पड़ने वाला वजन 7,250 kg। खैर वक्त की कमी की वजह से उनको चैलेंजर डीप से फौरन निकलना पड़ा, लेकिन इस ट्रिप ने ओशन एक्सप्लोरर्स और बायोलॉजिस्ट्स के लिए एक बहुत बड़ी मिस्ट्री खड़ी कर दी। आखिर हेडल जोन में जिंदगी मुमकिन कैसे है, जहां ना ऑक्सीजन है ना सूरज की रोशनी। समंदर की इस गहराई में जाकर रिसर्च करना एक इम्पॉसिबल टास्क होता है। इसीलिए 1996 में जापान ने एक रोबोटिक सबमर्सिबल काइको के नाम से तैयार की। इस मिशन को काइको मिशन का नाम दिया गया, जिसमें इस सबमर्सिबल को चैलेंजर डीप तक भेजकर सैंपल्स कलेक्ट करके वापस आना था। काइको ने ओशन फ्लोर के कुछ सैंपल्स कलेक्ट किए, जिनको जब टेस्ट किया गया तो मालूम पड़ा कि समंदर का बॉटम अजीब किस्म के बैक्टीरिया से भरा हुआ है। ऐसे बैक्टीरिया जो आज से पहले कभी देखे नहीं गए थे।
لیب ٹیسٹ سے معلوم پڑا کہ یہ بیکٹیریا کی ایک بہت عجیب قسم ہے جو ہائی پریشر میں بھی زندہ رہنے کی قابلیت رکھتی ہے۔ نارملی زمین پر فوٹو سنتھسس کے ذریعے پلانٹس انرجی بناتے ہیں، یعنی سن لائٹ، پانی اور کاربن ڈائی آکسائڈ کے ذریعے۔ لیکن سمندر کی گہرائی میں زندگی کا ہونا اگر پاسبل ہے تو وہ انہی بیکٹیریا کی وجہ سے ہے۔ بیکٹیریا کیمیکل پروسیس کے ذریعے کاربن ڈائی آکسائڈ اور پتھروں کے منرلز کو ایبزارب کر کے انرجی اور آکسیجن بناتے ہیں۔ اس پروسیس کو کیمو سنتھسس کہا جاتا ہے۔ یہ نوٹس کیا گیا کہ ان بیکٹیریا کی وجہ سے بننے والی انرجی سمندر کی اس گہرائی میں موجود دوسرے کریچرز کے لیے مین انرجی سورس کا باعث بنتی ہے۔ یہ ایویڈنس اس بات کو ثابت کرنے کے لیے کافی تھا کہ ہیڈل زون میں زندگی واقعی میں ممکن ہے۔ مریانا ٹرنچ میں حیرت انگیز طور پہ سب سے گہرائی میں رہنے والی مچھلی کو بھی دیکھا گیا ہے، جو کہ ایک سنیل فش ہے۔ کیونکہ یہ ہیڈل زون میں رہتی ہے، اسی وجہ سے اس کو ہیڈل سنیل فش بھی کہا جاتا ہے۔ 12 انچ تک لمبی اور 3 انچ موٹی یہ مچھلی اپنے جسم پر جتنا دباؤ برداشت کرتی ہے وہ جان کر یقین کرنا کافی مشکل ہے۔ اس مچھلی کی باڈی کا ایریا قریب 25 اسکوائر انچ ہوتا ہے اور اس گہرائی میں پریشر 16,000 PSI، یعنی کیلکولیشنز کے حساب سے ہیڈل سنیل فش اپنی پوری باڈی پر ہر وقت 1,70,000 kg کا وزن برداشت کر رہی ہوتی ہے۔ جی ہاں، ریفرنس کے لیے آپ کو بتاتے چلیں کہ ایک بوئنگ 777 کا ایمپٹی ویٹ 1,68,000 kg ہوتا ہے اور ایک ایوریج لوکوموٹیو کا وزن 1,50,000 kg۔ یہ کسی چمتکار سے کم نہیں ہے کہ اتنی چھوٹی سی مچھلی اتنا زیادہ وزن جھیل سکتی ہے۔ پر اس کی وجہ کیا ہے؟ بدقسمتی سے یہ سائنٹیفک کمیونٹی کو آج تک صحیح سے معلوم نہیں پڑ سکا۔ اصل میں وہاں جا کر ریسرچ کرنا پاسبل نہیں ہے، اور اگر اس سنیل فش کو یا دوسرے ڈیپ سی کریچرز کو سمندر سے نکال کر لایا جائے تو وہ پریشر کی کمی کی وجہ سے پھٹ جاتے ہیں۔ چند سائنٹیفک ریسرچ سے معلوم پڑا ہے کہ جو مچھلیاں سرفیس پہ رہتی ہیں ان کے اندر ایک سوئم بلیڈر ہوتا ہے۔ اس سوئم بلیڈر میں ہوا بھری ہوتی ہے جس کی وجہ سے وہ زیادہ ڈیپ نہیں جا پاتی، لیکن ڈیپ سی کریچرز کے اندر یہ سوئم بلیڈر نہیں ہوتا، اور یہی وجہ ہے کہ وہ گہرائی میں آسانی سے جا سکتی ہیں۔ اس کے علاوہ ریسنٹ ڈسکوری سے معلوم پڑا ہے کہ تمام سمندری مخلوق کے اندر پائزولائٹس نامی ایک آرگینک مالیکیول ہوتا ہے۔ یہ مالیکیول میمبرینز اور پروٹین کو کرش ہونے سے بچاتا ہے۔ سائنسدانوں کو سنیل فش کے اندر پائزولائٹس کی بہت زیادہ کوانٹٹی دیکھنے کو ملی، پر ابھی تک یہ معلوم نہیں پڑ سکا کہ یہ پائزولائٹس آخر پروٹین اور میمبرینز کو کرش ہونے سے کیسے بچاتا ہے۔